सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज से समूले बिहार में खुलत पहला से पचवा तक के स्कूल, बाकी लइकन आधे आधी ऐतन। सभे लइकन के मुंह पर मास्क लगावल जरूरी है। मोदी के तस्वीर ई गीता के साथे साथे 19 गो उपग्रह कल पीएसएलवी सी 51 श्रीहरिकोटा स्थित सतीश धवन अंतरिक्ष केंद्र से छोड़ल गए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज एम्स जाके लगवौलन कोरोना वैक्सीन के टीका। एम्स के निदेशक रणदीप गुलेरिया ई बात के कैलन खुलासा। बिहार के निजी अस्पताल में भी कोरोना के वैक्सीन मुफ्त में लगावल जाए। प्रश्न पत्र लीक होवे के चलते राष्ट्रीय स्तर पर आयोजित होवे वाला सेना भर्ती परीक्षा रद्द कर देवल गए। अयोध्या में राम मंदिर निर्माण लेल 44 दिन में जुटावल गए 2100 करोड़ रुपया, जबकि राम मंदिर निर्माण में 1500 करोड़ खर्च होवे के उम्मीद है। कांग्रेसी नेता गुलाम नबी आजाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लेल बांधलन तारीफ के पुल। वो कहलका कामयाबी के बावजूद प्रधानमंत्री अपन जड़ी न भुलौलन। जैश उल हिंद रखलक हल अंबानी के घर के सामने विस्फोटक, ऊ ई बात के कबूलल। मुंबई में टिकटॉक स्टार के मौत के मामला में महाराष्ट्र के वन मंत्री अपन पद से इस्तीफा दे दिलन। नेपाल के प्रधानमंत्री केपी शर्मा ओली पुष्प कमल दहल प्रचंड के देलन है चुनौती। कहलन है हमरा वो प्रधानमंत्री से पद से हटा के देखथन। म्यांमार में प्रदर्शन जारी है। प्रदर्शनकारी सभे पर कल फायरिंग कैल गेल, जेकरा में 18 गो प्रदर्शनकारी के मरे के खबर है। नोबेल पुरस्कार विजेता यूसुफ फाई मलाला कहलन है कि भारत और पाकिस्तान के बीच दोस्ती होवे, हम ई देखल चाही। नव स्थापित +2 जिला स्कूल में प्रलेस आयोजित करल कल एगो विचार गोष्ठी सह कवि गोष्ठी, जेकर विषय है प्रेमचंद साहित्य में किसान और हमारा समय। ई गोष्ठी के अध्यक्षता प्रलेस के जिला अध्यक्ष कृष्ण कुमार कैलन। उन्हें बित्थो शरीफ में बज़्मे राही 303 के तहत तरही मुशायरा के आयोजन करल गेल, जेकर अध्यक्षता सैयद शाह गुफरान अशरफी और संचालन खालिक हुसैन परदेसी कैलका। डुमरिया प्रखंड के पनकारा पंचायत के सूजी गांव में गैस सिलेंडर फटे से आग लग गलक, जकरा से जीतू चंद्रवंशी के घर जर के खाक हो गलक। और अब कुछ खेल के समाचार। विजय हजारे ट्रॉफी में झारखंड के हरा के आंध्र प्रदेश पहुंचल क्वार्टर फाइनल में। हीरो इंडियन सुपर लीग में कल मुंबई एफसी मोहन बगान के 2-0 से हरा दिलक। भारत विश्व टेस्ट चैंपियनशिप के फाइनल में जब पहुंच जाए त रद्द हो जाए एशिया कप। भारत में पैरा विश्व रैंकिंग तिरंदाजी में 2 गो स्वर्ण सहित 5 गो पदक जीतल। जहां तक मौसम के सवाल है, गर्मी एकवा एक चढ़े लगल है। पर्यावरणविद कहलन है कि बिहार में अगला 4 दशक तक बढ़त हिट वेव। आओ जहां तक कोरोना के सवाल है, कोरोना से बचे लेल सभे उपाय करथे, मुंह पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहर से अला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।